देखी जातिवाद हमनी के बिहार के ले बीतल जातिवाद हमनी के बिहार के जातिवाद अपना जात के लोग पाहु नहीं खोज लेकिन अपना जात के नेता जरूर खोजता अपन बेटी बहन बिया दूसरा जात में बियाह कली लोग के बर्दाश्त हो जाए लेकिन अपना जात के नेता ना हो लोग के बर्दाश्त ना हो हमनी के बिहार के ले बीतल जातिवाद फिर ऐसा ने कुकू तू कौना बात पर कहल कि हम जादव हई सूरज कुमार जादव हमें माने वोट बनाओ तरह जीवन में तरह वोट ना बनी हम अपन परिचय देनी है कि हम कौन जात हैं सब के जानता कि हम कौन जात हैं गीत संगीत में जातिवाद ना तो हम जौन जात के हैं भोजपुरी नारदी नारदी में ना भोजपुरी में वर्चस्व हमारे जाति के नहीं जाना देखी जातिवाद हमनी के बिहार के ले बीतल जातिवाद